मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह आज कवर्धा म चंद्रनाहू कुर्मी क्षत्रिय समाज के महाधिवेशन म होइन शामिल। विधानसभा अध्यक्ष डॉक्टर रमन सिंह, केंद्रीय राज्य मंत्री तोखन साहू अउ पूर्व राज्यपाल रमेश बैस घलो रहिन हावे मौजूद। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह आज कवर्धा में चंद्रनाहू कुर्मी क्षत्रिय समाज के छत्तीसगढ़ में प्रदेश स्तरीय 53वां महाधिवेशन के कार्यक्रम में शामिल होइन। ये कार्यक्रम में गृह मंत्री विजय शर्मा, पूर्व राज्यपाल रमेश बैस, केंद्रीय राज्य मंत्री तोखन साहू, राजनांदगांव के सांसद संतोष पांडे समेत स्थानीय नेता अउ जनप्रतिनिधि मन शामिल रहिन हे। ये कार्यक्रम ला संबोधित करत मुख्यमंत्री ह किहिन कि चंद्रनाहू कुर्मी क्षत्रिय समाज के एक बहुत बड़े आबादी छत्तीसगढ़ में सैकड़ों साल से निवास करत हे। एखर से मूल छत्तीसगढ़िया के रूप में कुर्मी क्षत्रिय समाज के भी योगदान छत्तीसगढ़ के विकास में काफी महत्वपूर्ण हवे। उनकर कहना रहिसे कि समाज के ये वर्ग ह काफी उद्यमी और परिश्रम करने वाला हे। एकरे सेती छत्तीसगढ़ में ये समाज के विशेष स्थान और सम्मान आज भी बने हुए हे। ये कार्यक्रम में विधानसभा अध्यक्ष डॉक्टर रमन सिंह, गृह मंत्री विजय शर्मा ह घलो अपन विचार व्यक्त करिन। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।